ए राम राम, राम राम जी, राम राम जी, किसान मित्रां राम राम जी। मित्रों, मूं जीवाणा ती नरेंगाराम चौधरी। आज रो वीडियो मित्रों, जो म्हारे गोड़े मंडी रे में काऊं काऊं प्रॉब्लम वे, वे हर कोई कंप्लेन आवती रे। तो काऊं वे है कि मित्रों, बूढ़िये काऊं कही तो कि वदोमो खावा ती अकल नी आवे ने, जतरी ठोकर खावा ती अकल आवे। तो मित्रों, अणा चीजों में मैंने बहुत ठोकरों खादोड़ी है। तो आप आज वीडियो मूं थोने टोलियों में ग्रेडिंग में वेसो तो बे चीजों में ऊपरे में कटे है जाल वे है के वण बात रो वीडियो है, जो आप ध्यान राखजो, पूरो आप जाल वे है के। तो मित्रों, म्हारा ती ज्यादा नी है, 100 रे में कोई भी जाल वेरा, 90% किसान तो धूड़ वाले ने घरे आवे रा। माथा फोड़ के कुण करे, जाए तो जाए पिया। 10% किसान हर लिए, तो वे हर लिए ने वण बात रो निमोड़ो करे ने वीडियो बनावे, घणो किसानां ने सलाम है। तो मित्रों, म्हारो कहणो वो है कि बूढ़ा कहवत कहता कि घर रो गमावणो ने गोंडो वाजणो, घर रो नी गमावणो चाहिए। आज जतरी दाड़मों री मार्केटों सड़े, जतरी चोरियां ज्यादा है। तो मित्रों, थे में रेगुलर कराई कराई रही है बड़ोदरा मंडी और कोन की फलाणी मंडी एड़ी हुगली है, फलाणी मंडी और अणमें कोई दोह है ही नी। दोह है थोरो न व्यापारी है, बाकी मंडी और अणमें कन्नी कोई मंडी री गलती है नी। अब व्यापारी काऊं कोईड़ो करे है, लेबर काऊं कोईड़ो करे है, वा बात मंडी रा मालिकों हुदी बात पहुंचती ही नी। तो मैं रेगुलर कहूँ कि भाई आप कोई भी चीज री समस्या आवे तो आप वीडियो बनाओ, तो वो वीडियो बना रो मूं कोई यूं नी कहतो, कोई मंडी वाले री धूड़ उड़ाड़वा रो नी कहतो कि आपरे साथे आप हासा हो ना, आपरे हाथे कोई प्रॉब्लम वे तो वणनो वीडियो बनावे परो ना, आप मंडी रे अधिकारी गोड़े लेन जाओ, तो मंडी रे अधिकारी ने ठा पड़े कि मोरो व्यापारी फलाणो कुड़सो है, तो कोई मंडी में व्यापारी गलती करे तो माथे दंड है 5000 रो, कोई मंडी में मंडी बाहर काढ़े वरा, कोई लड़े, जो अलग अलग मंडी रो रूल्स है। तो मंडी रा मालिक थे को के थे कदे देखी वे तो टोलियों वके वोटे 50 बार हाका करे कि माल देखेन लेजो पछे कैंसल नी वे, देखेन लेजो पछे कैंसल नी वे। तो ये क्यों वे कि अणन कोई छुट्टी दीदोड़ी है नी, आप होचो जी कि भाई मर्जी आवे तो लियो ने फटो करो। मंडी रे में टोली व्यापारी ग्रेडिंग करनो मोड़े, वा टोली कैंसल वे न, तो वणमें मंडी री कोई घटे वधती नी है। तो अण सब बात रो वही से कि मारे तोर मुड़ो वो है कि मित्रों, आपरो माल पहली तो ओपो नी से कि मैं धके भी कियो तो मैं भी कियो, पहला तो ओपे माल टंस लेना आवणो, ओपे ऊपर नीचो फर्क में नी लावणो। आप ऊपर नीचो फर्क में लावो ये 20 रुपये रो, जरो आपरो माल वके ये 10 रुपया कम, ओपे खुद रो बगाड़ करो। अतरा व्यापारी वणा री पेड़ियों की फरता रे, अतरा वे बोमा नी जो नीचो ती छोटो माल घालो यो ने ऊपर मोटो वे ने व्यापारी परो खरीद, अतरा वे पागल नी। वे दुनिया देश में फरे, वे ऊबा जटे घर माने, वे कण ती डरता है। तो मारो किसान मित्रों ने वही विनती है कि आपरो माल सही है, न कोई व्यापारी ज्यादा प्रॉब्लम करे तो आप वीडियो बनाओ और मंडी रा मालिकों तक पहुंचाओ। आप हुआ डलमड़ करो, आपरो माल सही है, आप कैरेट 11 लखियोड़ो है, मंडी रो मालिक है कि एक कैरेट कम है, आप पक्का ठा है तो मंडी रे में वीडियो चालू करो और पासी बात तोलाओ और फर्क निकले तो ऐसी ऐसी करो, जाइन गमाड़ो मती माल। पछे कह के वहाँ पे ला रहा हूँ, गमाड़ो वा गलती करो। अब रही आपने ग्रेडिंग वाली बात, तो ग्रेडिंग रे में एड़ी समस्या मारे गोड़े आयोड़ी भी है, मारे गोड़े किसानों री भी आयोड़ी है, मतलब कियोड़ो है, और मैं ओके भी देखोड़ो है। तो हराजित वे जना कोई व्यापारी धके हाले। थे देखजो, जूनी केड़ी मंडी थी के वटा थी तोर तुम्हार मुको जबरो भाड़जो थे, एक आदमी धके हाले ही, तो वो हुगलो हुगलो माल लेन हकरा माल रे माथे नोखी। ये मेरा पक्का गारंटी रे हाथे वादे, आप ओले ओले जाइन तुम्हारे पर पड़ जाओ। तो वणती का होया कि वो हुगलो माल देखार ओसी रेट में वणने खरीदवाने पोने पड़े। तो ओपे ओपरो माल दियो कैरेटों में ग्रेडिंग में करो तो सुबह हराजी रे टेम में ओपे जाणो। जाइन ओपरो कैरेट चेक करणो, ऊपर नीचे एक हरीकी ग्रेडिंग कीधी, एक माल में फर्क है। जो मित्रों ओपरो माल है जको माथे फाटोड़ो परो घाले, नीचो हकरो वे तो ओपे मारी आ जाओ। तो फाटोड़ो माल रो कैरेट है, वणा में भी एक बे कैरेट नीचो लेणो, भाळणो, ओपन अधिकार है, ओपरो माल है। जटा उदी ओपे जेब में रुपया नी घालो न वण माल रा, जटा उदी ओपरो अधिकार है, ओपे खोदीन भाळणो माल। 200 ग्राम रो है माल, 100 ग्राम रो है तो वणे हेठे कोई मोटी 200 री तो गोटियां नी घाली है। ए चीजों रो पूरो ध्यान राखणो अपन। मित्रों, कहूँ वे है के मारो एड़ो विचार है कि मंडी में मालिक तो खूब ध्यान राखे, मालिक हम कटे भी फरता वे और लेबर 500 रुपया परा दिए कणने, व्यापारी। व्यापारी 500 रुपया दे रहा लेबर ने, तो लेबर काऊ करे कि फाटी फाटी गोटियां माथे आधू कैरेट हकरा माल रा रे माथे फाटी फाटी गोटियां परी जमावे। पसे वोईज व्यापारी हराजी रे बोलतो आवे, जरा वो कैरेट है जको 1 रुपया 2 रुपया ऊपर में वो कैरेट वो खरीदे। तो वन्ने 20-25 रुपया माल रे 675 रुपया रो माल पड़े तो वो क्यों नी दुखी? तो आप कैरेटों में भी इन बात रो ध्यान राखो। ये बात कोई मूं मन घड़न नी करती। मारी एक कारण है, कोई तो वीडियो हालवा रू धूड़ उड़ाड़ीन छोड़े मंडी री, मूं फालतू री है के कने वाद लावण नी चावतो, बाकी मैं एड़ी चीज नजरे देखोड़ी सा। मारे कोड़े कई किसान वीडियो बनान मेले, कई किसान देखे, तो अणा मंडिया मालिक री गलती नी, ए हेंग व्यापारी और लेबर री घुसमुस। और ओपे मंडी रे में जाओ, होज रो ग्रेडिंग वास्ते, जरा कोई भी मंडी रे में जाओ और एक ध्यान राखजो, लेबर ने पिया धोमना के मारे माल तो ग्रेडिंग करे के, जरा माथे माथे हकरो राखजे, ले 500 रुपया। आपरे हाथ थी 500 रुपया कोई रा लिए न, तो वण मंडी में ध्यान राखणो, आ मंडी, वण मंडी रे में पछे माल देवा रो ही नी है। क्यों वण मंडी में एड़ो कोईड़ो हालतो सरे। ओपे 200 रुपया कटे धोमन वण मंडी में नी ले, तो वा मंडी सही। तो एड़ी एड़ी चीजों रो ओपे माल वेसवा जाओ, जरा बहुत चीजों रो ध्यान राखणो मित्रों। बाकी मित्रों मार्केट है बहुत तगड़ी हाले, माल है तो आपरे में यूं है कि माल है मित्रों, आपरे गुड़ टणकी मार्केट रे में ओसो ओसो ton ton, 8 quintal ton ton माल लावो। अब कतर री झालों भरेन लावे जी मित्रों, माल मत लावो। अभी पहला अनार थी, पछे चांदी बणी, अब सोनो बणी। देखो मित्रों, शनिवार रो 281 रुपया माल वकियो, वो रो वो सोमवार रो 216 में वकियो, आज 260 में वकियो। आज 100 ग्राम रो गोटी हकरी है तो माल सही कलर है, टाप टिप कड़क माल है, 100 ग्राम रो 100 रुपया में वकियो। आज कोई बाकी थाकी माल रा नी। अण साल री सबसे ऊंची मार्केट आज हाली। हेंग मंडी और मूं तो नी कहतो, पण 10 ही वन्ने में पांच सात मंडी आज बहुत तेज हाली। और ने ग्रेडिंग रे में एक ध्यान राखणो, ओपरो माल है जो, ओपरो माल रे में कोई छाटा छाटी है, तो मित्रों ओपरे हाथों में ग्रेडिंग कराई हम फायदो, घणा लाभ में रहिए। ओपरो माल है कि ओपे हाथ बाड़ी थी, मतलब मेलो वे, एड़ो A1 माल है तो मशीन माथे ग्रेडिंग करावे। ओ में देखिए मित्रों, ओपरे माल हाथ थी ग्रेडिंग में फायदो पड़े। अब केड़ी मंडी रे में मूं गयो तो 200 रुपया माल वकियो, वन्ने पूंछड़ी है जको हेंग भेळी आई, बाकी मशीन थी आपरे वा पूंछड़ी भेळी नी आवे। तो आप सबों ने एक मारो संदेश है कि एक वेळा वना माल लेन केड़ी रे में माल वके के वो माल भाळणो केड़ो केड़ो वके, आप कैरेटो माल भाळजो, आपने ठा पड़े। और मित्रों, मारो कोम है वीडियो बनावणो माथे, रेट रे माथे कैमरो लगाई राखे, मंडी री हकीकत आंखों उघड़ावणी। मारो किसान मित्र कोई मंडी मो नी के थे फलाणी मंडी माल लेके जाओ, मने मंडी री हकीकत बतावणी मारो कोम है। बाकी मारे एड़ो कोई मंडी में नी के थे वण में लेके जाओ के हम कोई मंडी में जाऊँ, अल्पा में जाऊँ के आ ठीक है, कि वा मंडी ठीक है, अन्नो मतलब वो नी है कि थे माल अठे लेने आवजो। थोरे मजा आवे उठे माल लेके जाओ। माल में किसान मित्र मारो कोम है हकीकत बतावा। तो मारे किया थी आप कटे माल लेवा री जरूरत नी। बाकी हमारा किसान मित्रों ने घणा न घणा राम राम जी। जय जवान, जय किसान, जय राजस्थान। राम राम जी।